अरे यार, झन पूछ भाई, बड़ा समस्या हो गया यार मोर। का बोल, कुछ समस्या होही, बताबे। अरे झन पूछ भाई, झन पूछ। ते मोला नहीं बतास यार, अपन छोटे भाई नहीं बतात। अब ले भाई, अतका पूछत हस तो तोला बतात हँव यार। हमन भाई थरहा लगात रहेन यार घर में। हाँ, त? अपन खेत में हे नी। हाँ। तो सारे थरहा खंग गे यार। ये काबर थरहा के टेंशन लेथस यार? त तो, हाँ। थरहा के जुगाड़ तो मैं करहूँ। अइसे का? त कइसे जुगाड़ करबे? वो पड़ोसी के एक झन टूरा हे ना। हाँ, हाँ, हाँ। थरहा अतका बड़ जामे हे साले ला। हाँ, अतका ऊँच ऊँच। हाँ, हाँ, हाँ। त सबो लगा के का करही, खाही, हाँ, हाँ। मारिक मन हे। हाँ, हाँ। उखरे ल जाबो, हाँ। अउ चोराबो। चोराबो? तहाँ लगाबो खेत। हाँ, चल साले ला, चल। अबे रुको तो, रुको तो। हाँ। देख ताक के चोराहो। नहीं पकड़ाहो ना साले, पड़ही डंडा तहाँ मोर डार मार लाहो भाई। हाँ, हाँ, हाँ। धीरे धीरे खनो साले हो, नहीं खेत वाला ही ना मार डरही। हाँ। अबे यार, अबे खेत वाला, भागो रे। एक नंबर परल चोराहा रे, अब तुमन नहीं बाँचो, रुकाओ। साले हमर परल चोराहा। नहीं भाई, बाप रे, यार, मार दे। मोर थरहा चोराहा तुमन। हाँ, हाँ, भाई, मार कर, भाई, हाँ। त तुमन कइसे इसने करे हो गा? अब गलती तो होगे भाई, माफ कर होगा। आ त गा सियान, थोड़ा फैसला करबे। अब ते कोलबोल कोलबोल करथव, का करथव तुमन ह यार, इसने चोरी चपाटी करहो त कहाँ बनही? पर बला रहे हैं भैया नेतराम, कहाँ झगड़ा होत, गोलबोल गोलबोल कब के? अब देख ना भैया, एमन मोर थरहा पूरा चोरा के नाश कर दिस गा। देख ना दे, अभी बता, कुछ समझा, अब तो बड़े समझ के बलाए। इसने करबे रे लोकेश, नान नान लइका ल लेगे हस, अउ इमला इसने चोरी चपाटी करबे त इम का सीखी? अभी उभरता हुआ लइका ना, थोड़ा सोच समझ के करे करो गा, तोरो खेती हे, एकरो खेती हे। इसने करबे न त नहीं बना, दू जोरी ल मांग के लेगे दे, दू जोरी, चार जोरी खंगे दे देला। नान नान लइकन के भविष्य ल बिगाड़त हस, हमला चोरी करा सिखावत हस, है ना? इसने नहीं करना हे रे, नान नान लइका हो, तुम्हरो भविष्य बिगड़त, चोरी चपाटी का होथे तेला जानथस नहीं बे? ते लइका ला समझ सीखो करते हैं। हाँ, इसने गलती तुमला आज के बाद नहीं करना हे रे, है ना? अब एक हाथ मत जिंदगी में खेत मत जाओ।